ये तोरे मया ला थोकिन में पा जातेंव चंदा, माँ कसम गंगा नहा लेतेंव वो। चुप बे, एक हफ्ता हो गे नहाए नहीं हस, अउ बड़ा गंगा नहा लूं कहत। त तोला का हे बे, मैं तो गाना गात हंव। अबे गात हस त ठीक हे, कम से कम फब जाए, इसना गा। ते खले मोनी पोर नहीं गा। त मत गा न बे, तोला कोन कथे गाए बर? अबे जरजुरहा हो, तुमन काबर झगड़ा होवत हव बे मोर दुकान के सामने मा? अरे देख ना भाई कढ़ी, ये डेमचुल ह मोर जी के वात हे। अरे पगलू, तै काबर जी के वात हस बे बम्बईया भाई के? मैं हा कुछु नहीं कहत हंव बे। इही अपने अपने मुंह ला फुलोथे। ये कढ़ी भाई, तै एमे काबर बैठे हस गा? एमे रह, अउ आगी ताप। अबे एहू कोई जा रे रे, तेन म तुमन हा, वो आगी तापत हा, साले जरजुरहा हो। त कइसे करबो भाई, जाड़ लागत हे त तापत हन। अरे तुंहर सन जरजुरहा मन ला तो लागबेच करही जाड़। आ मोला देख, एक कन जाड़ नहीं लागत हे मोला, काबर के मोर स्टील बॉडी हे। वाह रे घुरघुरा नहीं तो, बड़ा साल म सब कोती ल तोप डरे हे, त का निपोरे लगही ठंडा। आ मोर स्टील बॉडी हे कहत हे, घुरघुरा नहीं तो। ये पकलू भाई। का रे? ये साल के नवा साल म कहाँ जाबो भाई पिकनिक मनाए बर? कहाँ जाबो यार, गरीब आदमी। इही मेर आसपास म चल देबो कोनो मेर गा। आखिर खाना तो हे एक कुकरी ला, चाहे कोनो मेर जान गा। हाँ भाई, तहूँ तो कहे बर ठीक कहत हस। त मैं गलत कहिबेच नहीं करंव। Boom, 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 boom. अरे, ये टूरा भोभला सुबह सुबह कहाँ जाथे अपन हीरो होंडा मा? अरे भोभला, कहाँ जात हस बे? का हो गे रे? मोला काय बर चिल्लाए हो? बिहनिया बिहनिया ले अपन हीरो होंडा म कहाँ जात हस बे? मंदिर जात हंव रे। आय, त मंदिर काय बर जात हस रे? तुम एकदम कोदू आदमी हो रे। मंदिर काय बर जाथे? प्रसाद खाए बर। त प्रसाद खाए बर जात हंव महूं हा। ये भोभला भैया, त महूं ले चल न गा, महूं प्रसाद खा लेहूं। ले चल न त रे, जाबे चल। त महूं ए मेर अकेल्ला का करहूं, महूं ले जावा। त जहाँ तेरा जल्दी चलन बे, मोर टाइम होवत हे। अरे तुमन मोर मुंह का देखत हव बे? आओ जल्दी बैठा। फेर छोड़ के चल दूं मैं। अबे पकलू ते का देखत हस बे? आना बैठ ना। अरे त मोर बर तो जगह नहीं हे रे, मैं कति बर बैठंव? तुंहर मुड़ी मा? ये आगू मा आना रे, आगू बैठ। चुप बे, मैं आगू में नहीं बैठंव, पिराथे अउ। नहीं बैठा त कांदा खा, हमन जाथन फेर। बाबा रुक रे, रुक रे, बैठत हंव, बैठत हंव। बैठ गे रे, चलाओ। हाँ, जान दे, जान दे, जान दे। अरे कढ़ी तहूँ जाबे रे। अरे तुंहरे बैठे बर जगह नहीं हे, त मैं का तोर ठेगली में बैठहूं रे? नहीं आता त तैं जान भाई, बाद में मोला मत कहिबे, नहीं बलाइस कहिके। अरे नहीं कहंव रे, जावा तुमन। ये कति बर के मंदिर लेगत हस भाई? कतना बेर होगे पहुंचे नहीं हस? अबे तुमन चुपचाप बैठा ना, मैं तो लेगत हंव। ले चल त मोर भैया चल, कहाँ लेगबे ते? देख देख के टूरी देख। हाथ दई चूतर पिरा गे मोर। थोकन आराम से लेग ना भाई। ये दे बे पहुंचने वाला हन अब। ए, गाड़ी चलाओ बेबे थोड़ा सा। अबे भोभला, तैं हमला कहाँ ला देत बे? मंदिर जात हंव कहिके। तही हे ताय रे भाई मंदिर। आय, त मोला कइसे दारू भट्ठी असन दिखत हे बे? दारू भट्ठी हे गा, लेकिन ना हमन ह प्यार से एला मंदिर कहिथन। त प्रसाद कति बटाथे भाई? अरे तुमन इही में खड़ा रहा भाई, मैं लेके आत हंव प्रसाद। ये दारू वाले भैया, दू ठा प्लेन के दे तो। दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं। अले पकलू धर के बैठ। एक असरहा साइकिल धर के आ गेस बे, बीच रास्ता में पंचर हो गे। एमा मोर साइकिल के गलती नहीं हे भाई। त काकर गलती हे बे? अबे तीन तीन झन के वजन ला अनक साइकिल ह सहे सकही रे? सहत भले सहिस गा बिचारा हा, नहीं सहे सकिस त टुई ले निकाल दिस हवा ला। ले चल रे, सरहा साइकिल धर के आ गे हस, अउ बड़ा हुसियारी मारत हस। बस बस, इही में रुका, इही में। आवा रे बैठा सुरता ला थोकन। दे रे पकलू, दारू ल दे। आ ले बे। ले पेग बना न त भाई। त एला तो अपन बाबू बर लेगत हस का रे? निपोर बर लेगही, बाबू बर लेगही। इही में पीबो एला। आय, तैं तो दारू नहीं पियत रहेस का बे? कब ले चालू कर देस? ए दे अभी चालू करहूं भाई। आय, पगला गे हस का बे तैं हा? अरे तोला का बताओं रे भाई, भारी टेंशन हे। तोला का के टेंशन हो गे बे? बर न बिहाव, अभी ले का टेंशन हो गे तोला? बर बिहाव नहीं होहे, तेने तो टेंशन हे। बने फोरिया के बता बे, का कहना चाहत हस तेला? मोला समझ नहीं आथे। मोर जवानी हा पाना डारा असन अइलावत हे यार। साले ला मोर जरूर संगवारी मन हा एक एक दू दू झन लइका खेलावत हे। अउ मैं ह एती बर ठरका परे हंव। फेर मोर दाई ददा ला चिंता नहीं हे, ए टूरा के शादी कर दन कहिके। त उही टेंशन म आज दारू पियत हंव भाई। त दारू पी के कइसे करबे रे? दारू पी के आज घर म फुल बकहूं, मोर शादी करा कहिके। फुल तहस नहस करहूं, पूरा बवाल मचा दूं घर म आज। अरे पगला नहीं तो, तैं एको पइत बोले हस घर म मोर शादी करा कहिके? बोले लगही रे भाई, उमन ला समझदारी नहीं हे। जवान लइका ह कोलर कस मेछरात हे, एकर शादी कर दन कहिके। अरे पगला भाई के चल दारू छोड़, हमन बम्बे दुनों चल, तोर घर वाले से बात करबो। अरे भाई मोला पहिली पियन दे का यार, पीहां तभे बात बनही, नहीं तो फेर नहीं बनाय। अरे चल ना भोभला भाई, हमन तो बात करबो। तैं ह ह बस चुपचाप खड़े रहिबे। अरे भाई, कम से कम मोला एक चम्मच पियन दे का। अइसे म थोकन शक्ति आही बोले के। ले चल ठीक हे, तरे पी ले थोकन। ताहले तोर बाबू मेर जाबो बात करे बर। ये दारू पिया मोर संगी हो, अन आधा आधा मार लेबो, आधा आधा मार लेबो, लिटिल पेग मार लेबो। ये दे, ए मेर पर हे मोर मंदहा बाबू हा। ए गो, ए बाबू। का होगे भोभला बेटा? कइसे गा? तोला सरम रम लागथे कि नइ लागे? ये, मोला का के सरम लागही बेटा? मैं तो पैंट कुर्ता पहिने हंव। नइ पहिने तो लागतिस। ए डबरा खोदका चिखला म परे हस तो बढ़िया लागत हे। मैं कहाँ डबरा खोदका चिखला म परे हंव बेटा? मैं तो स्विमिंग पूल म नहात हंव। सही कका, तैं एकदम दिन के दिन एकदम दरुहा होत जात हच। दिन रात एकदम दारू पियत रहिथच। मैं कहाँ दारू पिए हंव बेटा? मैं तो शराब पिए हंव। हाँ, तैं तो कुकुर के मुते पिए हच। अरे बेटा हो, मैं दारू पीथंव त तुंहरेच भलाई बर तो पीथंव। तोर दारू पिए से ए भोभला का भलाई होथे गा? अरे पकलू बेटा, मैं दारू पीथंव ना, तेन शीशी ला बेच के ये टूरा भोभला हा डबल रोटी खाथे। अब तहीं बता बेटा, मैं दारू पिए छोड़ दूहूं, ते टूरा कहाँ के डबल रोटी खाही? वो निपोर नइ खाय तोर शीशी के डबल रोटी अब। चल अब मोर शादी करबे। वाह रे टूरा, ठीक से मेछा जागे नइ हे, अउ बड़ा शादी करहूं कहिथच रे। मेछा नइ जागे हे का होगे? इतनी जवानी छलकत हे मोर। अरे छलकत हे त छलकन दे बेटा, काबर के डौकी पालना खेल नहीं है बच्चों का, कि डौकी पालना खेल नहीं है बच्चों का, तेल निकल जाता है अच्छे अच्छों का। का? अरे पकलू, मोर बाबू समझा, नहीं तो फेर ना मोर जी के आवाज एखर बर। कइसे काका, मैं तो ज्यादा घुमा फिरा के बात नइ करंव, एक ठा बात पूछूं। ये टूरा भोभला के शादी करबे धन नइ करस तेला बता। अरे पकलू बेटा, मैं तेकर शादी करे बर तैयार हंव गा। बस एखर अम्मा मेर जाके अउ पूछ लेवा। ले चल ठीक हे काका, हमन काकी मेर जाथन पूछे बर, तैं नहा खोर के आ घर कोती। हाँ बेटा, आथंव मैं, तुमन रेंगा। मोर डौका बर भात मैं रांधहूं जी, साग मैं रांधहूं ना, मोर डौका बर। ये दाई वो। अरे बेटा, मैं तोहिच ला खोजत रहेंव रे, कहाँ चल रहेस बिहना बिहना ले? दाई वो, मोला कुछु कहना हे तोला। अरे भोभला बेटा, महू ला कुछु कहना हे तोला। ले त पहिली तहीं कहि, का कहिबे तेला? भोभला बेटा, मैं सोचत हंव, ए साल तोर शादी करबो कहिके। बेटा, मन में लड्डू फूटा। हाँ बेटा, तोर शादी करबो कहत हन रे। अरे भोभला, तोर तो दाई हा बिना कुछु कहे मान गे रे। अरे हाँ भाई पकलू, त कब जान दाई तोर बर बहू देखे? आजे जावा ना बेटा, तोर बाबू आही तहाँ चल देहू। मोर निपोर नइ लगे बाबू ला, दारू पी के वो आप बात करथे तेन। अरे त तुमन लइका लइका जाहू देखे बर रे। हाँ, हमन चल देबो। कइसे रे पकलू? अरे भोभला भाई, डौकी खोजे जाबे ना, त सियान धर के जाय ल परथे। लइका लइका जाबे ना, त बात ह नइ बने। ले चल ठीक हे पकलू भाई, तैं ह कहत हस ना, त मोर डोकरा लेग जाहूं। लेकिन कहूं पी के ओती बर आय बाय करही ना, त ओही को छोड़ के आ जाहूं ओला। अरे नइ करे ना बेटा, मैं ओला समझा के भेजहूं। हाँ, तब तो ठीक हे। ये कोन हवा घर मा? अरे बेटा भोभला, ए टूरी ह तुम्हार भैंसी कस मोटा गे रे। पूछ ना गा, ए टूरी ह का खाथे तेला? चुप रे, मार खवा देबे का? ये नोनी, तुंहर घर दाई ददा हवे कि नहीं हो? ए घर के सियान मही तांव गा। मोला माफ करबे दाई, सूट बूट म देखे हंव त पूछ परे हंव तोला ए घर के टूरी ए कहिके। का काम से आए तेला बतावा ना गा, फालतू आबे गोठियाथव। हमन हरन जात के साहू, अउ तुंहर घर टूरी टनकी होही त बताहू। अच्छा, बिहाव करे बर डौकी खोजत हव? हाँ मोर दाई। लेवा त तुमन बइठा, मैं अपन बेटी ल बला के आत हंव। अरे पकलू बेटा, मोला तो एखर दाई ह पसंद आगे रे। चुप गा निपोर, तहूं आबे गोठियाथस, मार गारी खवा देबे का? ले ठीक हे, त रे मैं कुछु नइ बोलंव, तुही मन सियानी करा। त तुमन ह कोन गांव के हव सियान? हमन ह वो, हमन ह ना बेरजत्तापुर के हन। अच्छा, अच्छा। त कोन लइका बर डौकी खोजत हव गा? ए दे देखे बर ताय मंडलिन, चश्मा पहिन के बइठे तेखर बर। अच्छा, दिखे बर तो लड़का बढ़िया दिखत हे, साउथ के हीरो कस। अरे दादा रे, भोभला के सास भोभला के तारीफ कर दिस। त मैं ह तो हीरो कस दिखथंव निपोर, तुही मन बने ढंग से देखव नहीं मोला। हाँ, साउथ के हीरो, अउ पाबे तहां जीरो। त ले ना मंडलिन, कतेक टाइम ले खड़े खड़े बात करबे, कुर्सी में बइठ। ये पकलू भैया, मोरो बर कुर्सी मंगा ना यार, खड़े खड़े गोड़े पिरागे। मंडलिन हो, एको ठा कुर्सी होही ता, ए दे बिचारा लइका बर ला देवा, खड़े खड़े बिचारा गोड़े पिरागे। अब तो कुर्सी नहीं हे गा, चार ठा बस रहिस हे। त तोर कुर्सी दे देन मोठल्ली। का कहेस गा? अब कुछ नहीं वो। त ले ना मंडलिन, अपन बेटी के थोथना ल देखाबे, धन दिन भर कचर कचर करते रहिबे। अई हाव गा, देखात हंव। जा बेटी, सगा मन के पाँव पर ले वो। हाँ मम्मी। पाँव परत हंव गा, मोर होइया ससुर। आनंद रहो, खुश रहो बेटी। मोर भोभला डौका। आनंद रहो, खुश रहो अउ जल्दी मोर डौकी बनो। पाँव परत हंव गा। खुश रही वो। मैं ए कहत रहेंव मंडली, ए नोनी ला सोझे हाथ हलावत भेजे हस तेखर ले चाय धरा के भेजतेस त बढ़िया रहितिस, अइसे कहत रहेंव वो। उही महूँ सोचत रहेंव गा। फेर का करबे? आज एच्चे शक्कर ह सिराइस हे। ये सुन ना भौजी, तोर एको झन बहिनी होही तेला मोर बर सेटिंग कर देबे का? चुप भड़ुवा, अभी शादी होय नइ हे अउ अभी ले भौजी कहत हे मोला भड़ुवा हा। चल आ बेटी, पाँव पर डरे, एती बर आ। त तुमन ला हमर नोनी पसंद आइस धन नइ आइस गा? रुक मंडलिन, पूछ के बतात हंव। कइसे रे भोभला, पसंद आइस धन नइ आइस? मोला तो पसंद हे गा, अउ मोला ओखर अम्मा पसंद हे। चुप गा, तैं मोर बर लड़की देखे बर आय हस धन अपन बर? तोर बर तो आय हंव रे। हाँ, त मोर शादी ल पहिली फिक्स कर। ले, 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 हाँ रे, करत हंव। ए दाई, बेंदरा चाब दिस। का का फुसुर फुसुर गोठियाथव गा? हमू मन ला बतात नइ हव। लड़की हमर गुड्डू ला पसंद हे मंडलिन। अब तैं अपन बेटी ल पूछ के बता, हमर गुड्डू पसंद हे कि नहीं ओला ते। कइसे नोनी, ए टूरा भोभला तोला पसंद हे कि नहीं वो? रुक ना मम्मी, पहिली सवाल जवाब कर लेथंव, ओखर बाद बताहूँ। त सियान होवा, मोर बेटी हा ए लड़का से कुछ सवाल जवाब करना चाहत हे। अच्छा, ये तो बढ़िया बात हे जी, जेन पूछना तेन पूछ ले बेझिझक। तोला अंग्रेजी आथे धन नहीं गा? अरे अंग्रेजी में तो मैं एमए ओमए करे हंव, का पूछना हे पूछ। हाँ त what is your father's name? My name is Bhobhla Don. हत रे भोकवा, ओहा तोर बाबू के नाम ला पूछिस हे। मम्मी, ये टूरा ह एकदम जोजवा हे, मैं एकर तो शादी नइ करंव। ये दे, मोर बेटी तो शादी नइ करंव कहत हे। त तैं ह मोर संग शादी करबे कि नहीं तेला बता। चुप भड़वा हो, तुमन एमे जाहू नहीं। ये दादा, काली माता कउवा गे रे, भगा एमे ले। त चला संगवारी हो, हमर वीडियो में कमेंट करिया हमर मयारू संगवारी मन के नाम लेथन। हाँ तो मनीष समीर कान्हा बालोद सिटी से, शिवराम ऑटो पार्ट्स बाजार चौक सोनडोंगरी से, रिया युगांश बबलू बालोद से, ललित साहू अमलेश्वर डी से, रवि वर्मा अउ सीमा वर्मा डोंगरगढ़ से, मूर्तिकार बिसहत शकुन साहू जिला बेमेतरा से, लीलाराम साहू बुचीपार से, संतोष कुमार साहू बरहापुर धमधा से, चितवन कौशल जोरातरई से, हितेश जायसवाल बिजराकापा से, उमेश कुमार कोसरिया संजारी जिला बालोद से, पिलेश्वर कुमार जीराटोला गोपिंदचुआ से, अनमोल सोहपुर से, राजेंद्र कुमार बंजारे टोंडी बनियापारा से। त संगवारी हो, तुमन अपन नाम ला हमर वीडियो में बुलाना चाहत हव त नीचे कमेंट करा, नेक्स्ट वीडियो में आप मन के नाम लिए जाही। तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़।